कुतै पानी पीने गी निं लब्भा दा, कुतै पानी वेस्ट होआ दा, ते कुतै पानी पीला बी ऐ। पीला पानी दिक्खे दा पीने आस्तै? शैह्रें च पाइपां पुइपां फट्टी जान ते केईं बारी लभदा, जेल्लै नाली दा गंदा पानी आंदा। लेकिन एह् सुंदरबनी च सोदरा जेह्ड़ा पीएचई दा प्लांट लग्गे दा ऐ, ओह्दा पीला पानी सप्लाई होआ दा। एह् वीडियो दिक्खो, बाल्टी भरियै रक्खे दा बंदे ने पानी, पूरा पीला। हून एह् ऐ सुंदरबनी दा सोदरा पीएचई दा स्टेशन ऐ, ओह्दे कोल इक नाली ऐ, ओह्दे कन्नै गै सीआरपीएफ दा कैंप ऐ। ओह् गटर दा जिन्ना पानी ऐ, ओह् सारा उस नाली गी डाइवर्ट कीते दा ऐ। जेह्ड़ियां गटर आह्लियां गड्डियां पीए कुतै सीआरपी कैंप दियां आंदियां, ओह् उस नाले च परती जंदे। ओह् सारा गंदा जेह्ड़ा पानी, ओह् पीएचई स्टेशन दे खूह् च चली जंदा। उस खूहै गी कोई साफ करदा निं। ओह् गंदा पानी फिर सप्लाई होंदा। अगर मवेशी पीन ते ओह् बमार, जे बंदे पीन ते ओह् बी बमार। एह् वीडियो जि'नें भाई साहब ने भेजे दा, ओह् आखा दे कि इस बारे च असें एडब्ल्यू ते जेई साहब कोल पूरा डेलीगेशन गेआ, उं'दे कन्नै गल्लबात कीती, उ'नें दस्सेआ, उ'नें पाउडर मंगवाया, पाउडर सुट्टेआ, पानी तां बी साफ निं होआ। ते अजें बी गंदा गै पानी ऐ। लेकिन हून केई बारी आखी बैठे आं ते कोई पीएचई दा सुंदरबनी दा अधिकारी साढ़ी गल्ल सुनियै राजी गै निं ऐ। ते एह् लिंक जेह्ड़ा ऐ, एह् पीएचई सब डिवीजन जेह्ड़ा ऐ सुंदरबनी दा, एह् असें उं'दे कोल भेजना जेह्ड़े इत्थै एडब्ल्यू साहब ने, ताकि एह् जेह्ड़ा खूह् आह्ला मसला ऐ, एह् जल्दी कोला जल्दी हल करान। एह् पीला पानी जेह्ड़ा गंदा लोकें गी थ्होआ दा ऐ, एह्दे कोला थोह्ड़ी जेही निजात उ'नेंगी मिली जा। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी अपने जरूर करने। खबर दे कैप्शन दे विच मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानू भेजदे रवो। दूआ वीडियो ऐ साढ़े कोल छंब विधान सभा दा, बट्टल दा। उत्थे शास्त्री ए के शर्मा हुंदी अध्यक्षता दे विच इक शिवालय स्थापना महोत्सव होया, जेह्दे च इक शिव दा बड़ा बड्डा इक जेह्ड़ा मंदर ऐ, उत्थे इक जगह जेह्ड़ी ऐ, ओह् बनाई गेदी, जेह्दे च मती सारी दुनिया जेह्ड़ी उत्थे पुज्जी और कलश यात्रा निकालने दे बाद च उत्थे पूर्ण आहुति कन्नै यज्ञ बी होया। और मंदर जेह्ड़ा शिव आसन मंदर बट्टल दे विच मती सारी दुनिया ने पुज्जियै ते आशीर्वाद बी लेआ और भंडारे दा बी उत्थे जेह्ड़ा भोग ओह् कीता गेआ, लोकें सारे प्रसाद बी लेआ और शास्त्री होरें अपने प्रवचन बी दित्ते। एह् बट्टल दे विच बड़ा मशहूर मंदर ऐ, जेह्ड़ा खौड़ विधान सभा च ऐ, शिव आसन मंदर। जानते हैं कि कुछ समय पहले हमारे पड़ोसी देश ने बहुत ही नीच हरकत की थी, दुश्मन आए हुए थे, उन्होंने आकर हमारी भारतीय सेना पर जो अटैक किया था और हमारे मंदिर का, शिवलिंग का, मूर्तियों का कोई नुकसान नहीं हुआ भोले बाबा की कृपा से, पर मंदिर का कुछ जो निर्माण हुआ था उसकी तोड़फोड़ हुई। उसके बाद सभी गांववासियों ने सहयोग से मिलजुल कर जो ये शिवलिंग की स्थापना करवाई है, श्री नर्मदेश्वर शिवलिंग, जो एमपी से नर्मदा नदी से मंगवाए गए थे। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा ज्यौड़ियां दा। ज्यौड़ियां दे बिच जेह्ड़े दुकानदार न, उं'दी इक बैठक होई। उस बैठक दे बिच डुम्मी तू बल्ले दे बाग दरेआ चन्हां पर पुल बनाने दी मांग जेह्ड़ी ऐ, उसी लेइयै इक बारी फिर समीक्षा कीती गेई। हालांकि इस बारे च आलरेडी पैह्ले बी दो बारी मुद्दा चुकोई चुके दा हा ते जेह्ड़े उत्थूं दी कमेटी ऐ, जेह्ड़ी एक्शन कमेटी बनी दी ऐ, ओह्दे जेह्ड़े प्रधान न अमृत भूषण बाबा भारती होर, उ'नें इस बैठक दी अध्यक्षता कीती ऐ और इस बैठक दे बिच मते सारे लोक जेह्ड़े हे, ओह् शामिल होए दे हे। और बाजार दे लोकें बी इ'यै डिमांड रक्खी ऐ कि अगर डुम्मी तू बल्ले दे बाग दे बिच इक पुल दा ऑप्शनल जेह्ड़ा अगर सरकार बनाई दिंदी ऐ, ते ओह्दे कन्नै बार्डर इलाके दे बिच लोकें गी बड़ी ज्यादा राहत मिली सकदी ऐ। एह्दे बारे च पूरी डिटेल बाबा होरें जेह्ड़ी ऐ, ओह् वीडियो राहें दित्ती दी ऐ। हर हर महादेव। साथियो, मैं अमृत भूषण भारती उर्फ बाबा भारती, प्रधान पब्लिक ज्वाइंट एक्शन कमेटी छंब ज्यौड़ियां। पवन जी, मैं थुआढ़ा बड़ा बड़ा गै धन्नवादी आं कि जेह्ड़ा मसला असें पिछले दिनें कट्ठे होइयै चुक्केआ हा, लोकें दी आवाज़ जेह्ड़ी ऐ ओह् पजाई ही कि बल्लेआ बाग दे बिच चन्हाब नदी दे उप्पर डुम्मी और बल्लेआ बाग दे बिच इक पुल दा निर्माण कीता जा। ओह् तुं'दी खबर लाने दी बजह कन्नै और तुं'दे सैह्योग कन्नै एह् मसला जेह्ड़ा ऐ, सतीश शर्मा होरें बी गडकरी होरें गी लैटर लिखेआ हा, ओह्दा बी असेंगी आश्वासन आया। एह् मसला दिन ब दिन, जि'यां कि हून एह् खबर दी कटिंग बी तुसेंगी भेजी दी ऐ कि एह् कि'यां मसला जेह्ड़ा तूल पकड़ा करदा ऐ। अगर असेंगी अखनूर शैह्र गी जाम कोलूं बचाना ऐ ते फिर एह् जेह्ड़ा पुल दा निर्माण ऐ जेह्ड़ा, ओह् बड़ा जरूरी ऐ। इक मात्र जेह्ड़ा ऐ समाधान अखनूर गी जाम थमां बचाने दा ऐ कि इस पुल दा निर्माण जेह्ड़ा ऐ डुम्मी और मल्लेबाग दे बिच करियै चनाब नदी दे उप्पर, पलां आह्ला, छंब विधान सभा, अखनूर, ज्यौड़ियां खेतर, बलडोह तक्करा लोक जेह्ड़े न, ओह् इस पुला दा लाभ जेह्ड़े न लेई सकदे न। ओह्दे बाद च अग्गें इक साढ़े कोल वीडियो होर ऐ, एह् ऐ शास्त्री द्वारकानाथ होर, तुसें सारें गी सेही होने कि सुहांजना च बड़ा बड्डा आश्रम ऐ। उं'दी जेह्ड़ी धर्म पत्नी हियां चंपा शास्त्री होर, उं'दे बी केई जगहें पर इ'यै ले आश्रम बने दे न ते मते सारे लोकें शास्त्री द्वारकानाथ ते चंपा शास्त्री हुंदे नांऽ कन्नै केई जेह्ड़े विद्यापीठ बी शुरू कीते, जेह्ड़े निशुल्क विद्यापीठ। एह्दे च जेह्ड़े स्टूडेंट ने उं'दे कोला 1 रपेआ निं लैता जंदा, उ'नेंगी खाने दा, उं'दा बस्तर, उं'दियां कताबां, सारा जेह्ड़ा ऐ ओह् स्कूल जेह्ड़ा ऐ ओह् प्रोवाइड करवांदे। और एह् स्कूल चलदे न लोकें दी बजह कन्नै कि लोक जो दान देई जान उस स्कूल आस्तै, ओह् चलदे न। ज्यौड़ियां दे बिच, अखनूर दे बिच मुट्ठी जेह्ड़ी जगह पौंदी ऐ, उत्थै चंपा शास्त्री जेह्ड़ा विद्यालय ऐ, ओह् चला दा, पाठशाला। और ओह्दा वीडियो तुस दिक्खो, बकायदा इक तरीके कन्नै बच्चे जिसलै भोजन करदे न, ओह्दे कोला पैह्लें इक आध्यात्मिक जेह्ड़ा सिस्टम ऐ, ओह् पूरा ऐ। उस केह्ड़े पाठशाला दे बिच बच्चें गी शिक्षा दे कन्नै कन्नै अध्यात्म दी बी जेह्ड़ी शिक्षा ऐ, ओह् दित्ती जंदी ऐ और संस्कारिक परिवेश दे बिच पूरा स्कूल जेह्ड़ा चला दा। और एह् निशुल्क स्कूल ऐ, इत्थै जेह्ड़े बी बच्चे पढ़ना चांह्दे न, ओह् जाई सकदे न, जि'नें कोई फीस नेईं देनी ऐ। उ'नेंगी साइंस बी पढ़ने गी मिलनी ऐ, मैथ बी पढ़ने गी मिलना, हर चीज मिलनी ऐ, कंप्यूटर लाइब्रेरी बी ऐ, सब कुछ ऐ और अध्यात्म बी ऐ। एह् हर चीज जेह्ड़ी ऐ उस स्कूल दे बिच बच्चें गी उत्थै पढ़ने आस्तै मिलदी ऐ। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो होर ऐ, एह् अरनिये दा बार्डर दा, तरेवा बार्डर जेह्ड़ा पेआ, उत्थै जिन्ने बी किसान हैन, उ'नें कल फ्ही इक बारी इक प्रदर्शन कीता, बैठक कीती, ते अज्ज बी जेह्ड़ियां उत्थूं दियां एक्स सरपंच न बलबीर कौर होर, उ'नें बी सानूं डिटेल दित्ती ऐ कि बार्डर दी जमीनें दे मुआवजे गी लेइयै हून असें मजबूर होने पौना कि अस रोड पर आचै। हालांकि इस बारे च पैह्ले बी बीएसएफ ने जिसलै तारबंदी करनी ही, जेह्ड़ी जमीना दी निशानदेही होई, ओह्दे बाद सैंट्रल गौरमेंट ने आखेआ कि एह्दा मुआवजा दित्ता जाग। लेकिन एह्दे बिच जेह्ड़ा पेच फसे दा ओह् अलाटी ऐ, अलाट भूमि दे उप्पर लेइयै किसान जेह्ड़े न आपूं बिच्चें उं'दे पर जेह्ड़ा ऐ एह् लग्गा दा उ'नेंगी कि सरकार खाली टाला दी ऐ। मुआवजा जेह्ड़ा ऐ खाली जेह्ड़ी मालकी जमीन दा ते थ्होई जाग, जेह्ड़ी इन्ने सालें दी जमीनां बाद एह् जिसलै ओह् हत्था चली गेइयां, ओह्दा कुत्थूं आना? ओह्दे बारे च उ'नें डिटेल दे बिच प्रैस कांफ्रेंस करियै, प्रोटेस्ट करियै जानकारी दित्ती दी और एह् अपील कीती दी ऐ सैंट्रल गौरमेंट अग्गें कि जेह्ड़ा पैह्ले उ'नें मुद्दा रक्खेआ कि सारें गी मुआवजा थ्होग, उस्सै तर्ज दे उप्पर सारे किसानें गी इक मुश्त जेह्ड़ा पैसा ओह् दित्ता जा। ਅਸੀਂ ਲੋਕ ਹੁਣ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਗਏ। ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਹੋਊਗਾ ਕਿ ਦਸੰਬਰ, ਨਵੰਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇੱਕ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਕੀਤਾ ਬਾਰਡਰ ਦੇ ਉੱਪਰ। ਸਾਨੂੰ ਉਸ ਟਾਈਮ ਇੱਕ ਆਸ਼ਵਾਸਨ ਮਿਲਿਆ ਆਨਰੇਬਲ ਐਲਜੀ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਕਿ ਬਹੁਤ ਜਲਦ ਜਿੰਨੇ ਸਾਡੇ 1947, 1965, 1971 ਵੈਸਟ ਪਾਕਿਸਤਾਨੀ, ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਮਾਲਕ ਬਣਾਉਣ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਔਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਲਕਾਨਾ ਹੱਕ ਦਿੱਤੇ ਜਾਣਗੇ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਇੱਕ ਆਰਡਰ ਪੜਿਆ ਹੋਊਗਾ, ਅਗਸਤ 2024 ਦੇ ਵਿੱਚ ਆਨਰੇਬਲ ਐਲਜੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਇੱਕ ਆਰਡਰ ਨਿਕਲਦਾ ਕਿ ਅਸੀਂ ਰੈਫਿਊਜੀ ਜਿੰਨਾ ਵੀ ਤਬਕਾ 65, 71, 47 ਵੈਸਟ ਪਾਕਿਸਤਾਨੀ, ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਓਨਰਸ਼ਿਪ ਰਾਈਟ ਦੇਣ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਤੇ ਉਹਦੇ ਉੱਪਰ ਨੀਚੇ ਇੱਕ ਕਲੌਜ਼ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਸੀ, ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਰਡਰ ਅੱਜ ਵੀ ਪਿਆ, ਕਿ ਵਿਦਨ 6 ਮੰਥ ਇਹ ਐਕਸਰਸਾਈਜ਼ ਪੂਰੀ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਔਰ ਐਲਜੀ ਦਫ਼ਤਰ ਰਿਪੋਰਟ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਫਰੋਮ that ਅਗਰ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ, ਅਗਸਤ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਆਰਡਰ ਆਇਆ ਔਰ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਹੋਊਗਾ ਨਵੰਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਗਵਰਨਮੈਂਟ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ 2024 ਦੇ ਵਿੱਚ। ਉਸ ਦਿਨ ਤੋਂ ਅੱਜ ਤੱਕ ਨਾ ਤਾਂ ਇਹਦੇ ਤੇ ਕੋਈ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਗਈ, ਨਾ ਇਹਦੇ ਤੇ ਕਿਸੇ ਨੇ ਕੋਈ ਵਰਡ ਬੋਲਿਆ, ਨਾ ਗਵਰਨਮੈਂਟ ਵੱਲੋਂ, ਨਾ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਵੱਲੋਂ। ਅਸੀਂ ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ, ਨਵੰਬਰ 'ਚ ਵੀ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ, ਦਸੰਬਰ 'ਚ ਵੀ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ ਔਰ ਅੱਜ ਫਰਵਰੀ ਹੋਣ ਜਾ ਰਿਹਾ, ਅੱਜ ਵੀ ਬੇਨਤੀ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ 15 ਤਰੀਕ ਤੱਕ ਅਸੀਂ ਕੋਈ ਵੀ ਐਵੇਂ ਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਕੋਈ ਨੁਕਸਾਨ ਹੋਵੇ ਜਾਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਬਲੇਮ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਪਰ 16 ਤਰੀਕ ਤੱਕ ਅਗਰ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਜਾਂ ਗਵਰਨਮੈਂਟ ਵੱਲੋਂ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਬਣਦਾ ਆਨਸਰ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ, ਸਾਡੀ ਸੈਟੀਸਫੈਕਸ਼ਨ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਨਹੀਂ ਹੋਈ, ਤੇ ਅਸੀਂ ਇਹ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਜਿਹੜੇ ਇਹ ਰੋਡ ਤੇ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ। एह् वीडियो आए दा राजेश्वर सिंह होरें भेजे दा ऐ अरनास रियासी तों। अरनास रियासी दे बिच नरलू तों दुगंदर, नरलू शाह बंदी आश्रम कोला दुगंदर मिडल स्कूल तक 2.5 किलोमीटर दा रोड ऐ, जेह्ड़ा पिछले 10-12 सालें दा निं बनेआ। हर बारी बजट दे बिच रक्खेआ जंदा, कदें पीडब्ल्यूडी रखांदी, कदें बीडीओ ब्लाक दे बक्खी दा रखाया जंदा, लेकिन कम्म शुरू होंदा ते ओह्दे बाद रुकी जंदा। एह् हाजी निजामुद्दीन होर न, इ'नें पूरी डिटेल दित्ती दी ऐ कि अस तसीलदार अरनास गी अज्ज मिली आए आं और उं'दे कन्नै बकायदा इस पूरी डिटेल च गल्ल कीती ऐ। पीडब्ल्यूडी दा रोड ऐ, 2.5 किलोमीटर सारा ऐ, 10-12 सालें दे लोक परेशान होआ दे न। इक्को रोड ऐ जेह्ड़ा कम से कम बी 30-40 ग्राएं गी अग्गें पिच्छें आपूं बिच्चें जोड़दा ऐ और एह्दे बारे च सरकार गी थोह्ड़ा एक्शन लैना चाहिदा, जल्दी इस रोड गी त्यार करना चाहिदा। हमारी एक रोड है पीडब्ल्यूडी रोड, नरलू टू डुकंदर वाया बरेली। उस रोड का मसला जो है 15 साल से लटका हुआ है। 2.5 किलोमीटर का कॉन्ट्रैक्ट हुआ, पीडब्ल्यूडी ने किया, वो 2.5 किलोमीटर 2 साल में जो मुकम्मल करनी थी, उसको 4 साल हो गए हैं। काम 1.5 साल से बंद रखा हुआ है उन्होंने। हमें समझ नहीं आती कि क्या बात है। हमने बीसों बार, दर्जनों बार गुहार लगाई जाके डिपार्टमेंट के पास, एसडीएम दरमारी के पास, बार बार हमने रोया चिल्लाया चीखे, हम डेपुटेशन ले लेके गए, लेकिन एक्शन के कान पर जूं तक नहीं रेंगती। डिपार्टमेंट हमारी अर्ज को सुनता ही नहीं है। एडब्ल्यू इतनी मस्ती और मस्ती के आलम में हमारी बात को ले रहा है कि हम बड़े परेशान हैं। ये लोग गवर्नमेंट से तनख्वाह ले रहे हैं और ये हेरा फेरी और इतनी ये एम्बेजलमेंट और लापरवाही से क्यों हमारे साथ बरत रहे हैं बेचारों से। आवाम सफर कर रही है। इस प्रोजेक्ट को 15 साल हो गए गवर्नमेंट ने टेक अप किया। पहले सीडीएफ में टेक अप हुआ, 2 साल में बीडीओ ने बना दिया, उसके बाद ये पीडब्ल्यूडी को ट्रांसफर हुआ डिस्ट्रिक्ट प्लान में। पीडब्ल्यूडी 4 साल तक डिस्ट्रिक्ट प्लान में काम करवाती रही इस पर, और रोड को बनाती रही, मेंटेनेंस करती रही, कंस्ट्रक्शन करती रही, सब कुछ हुआ, मैन एंड मशीनरी मोबिलाइज की, लेकिन उस वक्त इनको सर्वे किलोमीटर नंबर 1 में नजर नहीं आई कि सर्वे वायलेट हुई है। उसके बाद 2 साल हो गए, तीन, चार, चौथा साल जा रहा है, कॉन्ट्रैक्ट हुआ इसका हालात। ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। हून सोमवार मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी करेओ।